स्वरूपी तिरिया रे माया फांसी। ए अंगिरी है सोई आप स्वरूपी तिरिया रे माया फांसी। तिरिया रे कर दुर्मत देखे, तिरिया कर मत मेरे देखे, झलकी आसी जासी। सासू माई गुण अतीत अविनाशी। अब नहीं जाय बण नहीं बिखरे, अब नहीं जाय बण नहीं बिखरे। निर्मल सत प्रकाशी रे सासू बाई। तीन गुणों रा सकल पसारा, उत्पत्त स्थिति विनाशी। ए तीन गुणों रा सकल पसारा, उत्पत्त स्थिति रे विनाशी। त्रिगुण मेरे निर्गुण निरबंधन, त्रिगुण मेरे निर्गुण निरबंधन। तारी आप अनाशी रे सासू बाई। गुण अतीत अविनाशी। अब नहीं जाय बण रे नहीं बिखरे, अब नहीं जाय बण रे नहीं बिखरे। निर्मल सत प्रकाशी रे सासू बाई। गुण अतीत अविनाशी। आप अखंड खंड सब माया, कर निर्णय के दाखी। ए आप अखंड खंड सब माया, कर निर्णय के दाखी। बनानाथ ब्रह्म वेता रे ब्रह्म है, बनानाथ ब्रह्म वेता ब्रह्म है। ए अगम निगम उपाधि रे सासू बाई। गुण अतीत अविनाशी। अब नहीं जाय बण रे नहीं बिखरे, अब नहीं जाय बण रे नहीं बिखरे। निर्मल सत प्रकाशी रे सासू बाई। गुण अतीत। बोल सतगुरु दयाल की। साधु भाई गुणातीत अविनाशी, आवे नहीं जाए बणे नहीं बिखरे, निर्मल स्वत प्रकाशी। आ सब बाईजी री कथा ही है। चेतन है बाईजी, बाईजी शरीर नहीं है। बाईजी है नी अपरा, चेतन सत्ता है। एन बस चेतन रो ही अठे कथन हुए। भाई, आपां मूर्ति बणाई बाईजी री, तो बाईजी रे मां चेतन सत्ता है, बा ई बाईजी है। आपां बाईजी ने समझो। चेतन निकलने रे बाद में शरीर की कोई महत्व है? कुण राखे घर में? आपां ही को राखियो, बाईजी वाले शरीर ने राखियो क्यों? हैं? जमीर में धकेलियो। तो महत्ता है बाईजी रे चेतन की। एन उण चेतन री महिमा वे, आ बाईजी री महिमा है। एन ओई है सत्संग किण केवे, इणी सत्संग केवे। तो केवे साधु भाई गुणातीत अविनाशी, आवे नी जाए बणे नी बिखरे, निर्मल स्वत प्रकाशी। जो आपां इण चेतन सत्ता री जो आपां महिमा करो नी, आ सब रे कने प्राप्त है, सब नहीं। पण आपां जाण नी रिया हो। जैसे एक गरीब आदमी वे, तो गरीब रे पास में पारस है, लेकिन वो पारस को पहचाणे कोनी, जिने कांई भोगे, गरीबी भोगे। क्यों भोगे? क्योंकि बिने बोध कोनी उण पारस रो। और जे पारस रो बोध हुए तो वो भाई संसार को सबऊं बड़ो अमीर आदमी वो ही है। तो इसी तरह जो आपां ढूंढ रिया हो नी, बे आपां खुद ही हो, लेकिन आपां गरीब बण रिया हो। किण कारण हूं? संसार की वासना रे कारण। भाई संसार की आपां रे मन में कांई है, नई कई कई तरह की इच्छावां है, बिण इच्छा रे कारण आपां कांई हो, गरीब बण रिया हो। आपां अपणी इच्छावां रो त्याग करो तो, क्योंकि चेतन ने तो कोई वस्तु री जरूरत है कोनी, इण शरीर ने है, इण मन ने है, भाई आपां री इंद्रियों ने है। अब जैसे प्राण चले जिण भूख प्यास लागे, जिण कर्म करनो पड़े। आ कोनी कि भाई कर्म नी करनो, तो खाणो पीणो है वो आपां रो शरीर को धर्म है। इम करनो कीं कोनी, केवल बात ने समझणी है। भाई अपणे आप ने पहचाणनो, इम घणो करनो कीं नी है। के संसार में कोई कार्य करे जिणा तो मेहनत करनी पड़े, लेकिन परमात्मा री प्राप्ति में मेहनत नी है, क्योंकि वो तो प्राप्त है, केवल पहचाणनो ही है। जैसे पहली बापजी एक दृष्टांत दियो के मिर्गे रे मांयने किस्तूरी है तो बिने बा प्राप्ति है, बिने कोई मेहनत थोड़ी करनी, बिने नाभि रे मों लाणी थोड़ी है, बा तो है, बिने केवल कांई करनो, पहचान करनी है तो बीरो भटकणो मिट जावे। किण मांयने? बी वनवास रे मांयने भटकणो मिट जावे। क्यों मिट जावे? क्योंकि वो बिने ढूंढे, बीरी बा सुगंध आवे। तो इसी तरह आपां ने हर संसार रे मांयने, वस्तु रे मांयने कांई मिले? आनंद मिले, आपां ने सुख मिले। जिण आपां जाणो कि वस्तु रे मांयने सुख है। आपां कांई होचो कि इण वस्तु रे मांयने सुख है। जैसे मिर्गो ढूंढे नी घास में सुगंध, जिण जाणे के घास में सुगंध है, सुगंध तो मों आवे, पण वो जाणे बीं में है। तो इसी तरह आपां ने कांई हुयोड़ो, भरम हुयोड़ो, भ्रांति हुयोड़ी है कि आपां कठी कोई भाई संसार की वस्तु है, बिण हाथे आपां ने सुख मिले नी, तो आपां जाणो इम सुख वेला। तो बिण मांयने सुख नी है, सुख तो आपां रे मों आ रियो है, आपां नी हो तो वो सुख पड़ियो रहे। जैसे संसार की कोई भी वस्तु है, आपां नी हो तो बिंको कोई महत्व है? आपां रे कारण ही संसार की वस्तु रो महत्व है। संसार की वस्तुओं रे कारण आपां रो महत्व नी है, आपां रे कारण संसार की वस्तु रो महत्व है। संसार की वस्तु रे कांई आपां रे वास्ते बणी, आपां बीं रे वास्ते नी बणिया। अब शरीर है, तो शरीर आपां रे वास्ते है, आपां शरीर के वास्ते नी है। आपां हो कुण? आपां जो आत्मा हो नी, चेतन सत्ता है नी, जो चेतना है नी, बिने ई शरीर की जरूरत कोनी। पण ई शरीर ने बिण चेतना री जरूरत है। बा चेतना नी वे तो शरीर कीं नी कर सके। तो ई चेतना ने, ई शरीर ने, संसार ने चेतना री जरूरत है, लेकिन जो चेतन सत्ता है, बिने कोई प्रकार की आवश्यकता नहीं है। वो पूर्ण है, सबको देने वाला है। अब जैसे आत्मा प्रकाश देवे जिने सुण सको, आत्मा प्रकाश देवे जिने आप देख सको, आत्मा रो अंदर घट में प्रकाश है, जिने आप इण धोम माथे आ सकिया। आपां रे मांयने आत्मा नी होती, चेतना नी होती, तो अठे आ सकता? तो महिमा किणी है? चेतना री महिमा है। एन बा चेतन सत्ता ही आपां गुरु महाराज रे शरण में जावो जिने कांई केवे, जो तू ढूंढे है, वो तू खुद ही है। आपां ढूंढो कांई हो? आनंद ही ढूंढो, सुख ही खोजो। सुख कोई वस्तुओं रे मायने, संसार की वस्तुओं रे मायने कोई खोजो? सुख खोजो। शरीर के मायने सुख खोजो, इंद्रियों रे हाथे आपो सुख खोजो। एन आवे कठूं है सुख? अपोरी आत्मा में ही आनंद, भाई आनंद आवे अण शरीर में। आत्मा नी वे तो आनंद नी आवे। तो ओ ई बोध करावे कि तू जो आनंद मान रियो है शरीर में, वो आनंद है, वो तू खुद स्वरूप है। इण चीज रो अपन गुरु महाराज बोध करावे। साधु भाई, गुणातीत अविनाशी, आवे नी जाय, बणे नहीं बिखरे, निर्मल स्वत प्रकाशी। जो आत्मा है, आपो किण कारण आवो? तीन गुणों रे कारण आपो इण संसार में आवो। तीन गुणों आपो अलग हो जावे, आत्मा अलग हो जावे, तो इस संसार में बीरो आणो जाणो मिट जावे। बिनो और तो कोई आवश्यकता है कोनी, क्योंकि आनंद है, वो आनंद वा स्वरूप है, वा तो आनंद स्वरूप है। जिण ढूंढे के जीव कोई चावे, सब आनंद ही चावे, एन आनंद बीरो स्वरूप है। जैसे अपोरे कन कोई चीज पड़ी रहे ना, अपो चीज तो गमे अठे है, होदो बारे कोई लाजी। अब अपो ने ढूंढो तो अपो आनंद हो, भगवान री शरण में जाओ तो ही भाई सुख वास्ते ही प्रार्थना करो, मने सुख मिले, मारा आ चीज हुजियाणी, ए सब इच्छावां ही तो है। पण वो भूल गयो बिन अपना आप ने। जैसे कोई शेर वे नी, शेर कोई भेड़ियो रे साथ में गयो परो और भेड़ियो बण के ही वो रहवे बोरे हाथे। अब एक दिन कोई शेर आवे कि भाई थू अठे कई करे? के हूँ कई करूँ, मारे परिवार के हाथे रूँ। के थारो परिवार कियो है? के है नी, भेड़ है जको ई मारा परिवार है। अरे तो थू कोई भेड़ थोड़ी है? के हूँ तो भेड़ियो ही हूँ। नी भाई, थू भेड़ियो नी है। चाल तालाब माथे देखाऊँ थने। काच तो है कोनी, पण पाणी में दिख जी चेहरो। तो पाणी में जावे जिण देखे, देख तेरो मेरो चेहरो एक है, थू दहाड़ करे है भाई, गर्जना करे, इणी प्रकार मैं भी गर्जना करूं, तेरी मेरी आवाज एक है, तेरो मेरो स्वरूप एक है, थू भेड़ियो नी है, आपो भेड़ियो नी हो। जिण वो शेर भी शेर ने आपरो भूलूड़ो वे बिण पाछो बोध करा दी। नयो चीज की को करे नी, क्योंकि वो कोई शेर बणावे थोड़ी है, शेर तो पहले ही है, लेकिन वो मान कई रियो है? भेड़ियो। तो इसी तरह इण भूल ने मिटावे गुरुजन, आ भूल ही मिटावणी है। जितो भी यज्ञ, तप, दान, जितो भी पुण्य है, आप जितनी भी माळा फेरो, सबने, सबरो फल कई है? कल्याण करनो। कल्याण है जकी भूल गया, इण भूल ने कई है मिटे। भाई जितना भी दोष है, विकार है, वे सब अपोरे शरीर में है। हैं? हैं? हाँ। हाँ। जारी नी करणी, जारी नी करणी, चोरी नी करणी, जीव हिंसा नी करणी। हाँ। अब बुद्धि कह रही है, ज्ञान जितो भी है बुद्धि को है, आत्मा तो ज्ञान स्वरूप है। बा तो ज्ञान स्वरूप है, बिना ज्ञान की आवश्यकता कोनी। जितनी भी आप जो ज्ञान री बातों करो नी, ए सब बुद्धि के द्वारा हो रही है। बुद्धि आ जो आप विचार कर रिया हो, आ सोचने री, समझने री आ शक्ति आ बुद्धि में। पग बिन, हाँ, कई कहे, तीर्थ करूँ ना जप तप साधू, ना कोई धारूँ ध्याना। आ बुद्धि कह रही है। चेतना जो बुद्धि है, जकी कह रही है कि तीर्थ करूँ ना जप तप साधू, के मैं ज्ञान प्राप्त कर लियो, मने अब कोई चीज री आवश्यकता कोनी। क्यों आवश्यकता कोनी? क्योंकि इण बात ने समझने रे वास्ते या चीजों है, जप है, तप है, तीर्थ है, जितना भी पुण्य कार्य है, ये सब अपने आप को पहचानने के लिए है। अपने आप ने ही कहवे, अपने आप ने ही कहवे, ब्रह्म होय ब्रह्म समासी। हाँ, सही है। तो हाँ, थे अठे बैठा हो, सुरता बारे है, शब्द रा तो है कोनी। जिण धोरे रे मों बम्बी पड़े, बस पाणी कटी जाए। हमजे कोनी चीज ने। ठीक। ब्रह्म सदा निर्बंधन कहिए, न कोई इष्ट उपासी। जो ब्रह्म स्वरूप व्यापक चेतन सत्ता है, बिणु बड़ी कोई वस्तु है कोनी, तो बीरे वास्ते कोई इष्ट नहीं है, वो खुद इष्ट रूप है। ब्रह्म सदा निर्बंधन कहिए और उण कोई प्रकार का बंधन कोनी। सब बंधन है जका उण जीवता है, बा नी वे तो सब बंधन जीवता को रहे। तो केवे, ब्रह्म सदा निर्बंधन कहिए, न कोई इष्ट उपासी। धर्म कर्म का कर्ता नहीं है, धर्म कर्म का कर्ता नहीं है, अक्रिय अविनाशी। जैसे एक कथा आवे, थारे कोई किणी मोड़ो तो कोवे नी गाणो वे तो कोवे नी। एक कथा आवे, कोई आवे कि एक बगीचो लगावड़ो माली रे, माली रे बगीचो लगावड़ो जिने कोई है कि बीरे मों कई प्रकार की फुलवारी लगावड़ी, क्यारियों लगावड़ी, बाग रे मोइने है जको कुओ बीजो, बढ़िया बढ़िया बगीचो देखे जाए। तो बी बगीचे रे में कोई है कि रोजीना एक गाय आ जावती। जिण बो रोजीना बिने बारे काढ़तो, रुखाली करतो, कोई खा पी नी ले। तो एक दिन बो कोई करे, गाय आवे ने बीरे हाथ लागे जको, पर गाय मर जावे। भाई बो मारनो तो नी चावे, लेकिन मर जावे अचानक में। अब मरने के बाद में वा गो हत्या प्रकट होकर के केवे कि मैं तो थने लाग हूँ। तो बो केवे कि भाई मैंने तो गाय मारी नी, गाय मारी डंडे ने। माली केवे मैंने तो गाय नी मारी, गाय मारी डंडे ने। अब आ डंडे के पास में जावे तो डंडो केवे मैंने नी मारी गाय है वो हाथ ने मारी। हाथ रे पास में आवे, अब हाथ रो देवता कुण है? जैसे आपरे नेत्रों के देवता सूर्य है, नाक रो देवता अश्विनी कुमार है, कान रो दिशा है, तो इसी तरह हाथ रो देवता है इंद्र। तो हाथ केवे मैंने नी मारी, इंद्र ने मारी। तो बा गो हत्या है जो इंद्र के पास में जावे, और इंद्र के पास में जावे, बा गो हत्या केवे कि मैं तो आपने लागूं। इंद्र केवे कि भाई मने क्यों लागे, मने तो भगवान विष्णु के नियुक्त करुड़ो है, बीरी है जो मैं अनुसार आज्ञा रो पालन करूं। भगवान विष्णु पास में जाओ, भगवान विष्णु के पास में जावे, भगवान विष्णु रे पास में जावे जिना केवे कि भगवान मैं थाने गो हत्या है, वो केवे मैं लागूं। जिना भगवान केवे कि ठहर। ब्राह्मण को एक संत रो भेष करन आवे और बी बगीचे रे मोयने बठे भगवान प्रकट हुए। प्रकट होकर के केवे बी माली ने कि बागवान जी, आप तो बहुत अच्छो बगीचो लगायो। ना बड़ा खुश हुया कि मैं लगायो बगीचो और तो मैं करियो। बहुत अच्छो बगीचो लगायो, बढ़िया है जको फूल है जको लगाया है, कुओ बढ़िया खुदायो, थे तो बहुत अच्छो काम करियो। अबे यूं बातां करता करता उण गाय आवे री, गाय रे पास में जाता रे मरुड़ी गाय वे नी, बा मरी जकी। उण पास में जावे जिना बागवान जी, आ कीकर मरी हो, आ कुण मारी? अब बागवान जी कोई केवे कि इता काम तो मैं करिया जिन आई थे ही मारी, आ गो हत्या तो हनी लाग ही गई। तो कहणे रो भाव काई है कि अच्छे काम रा तो कर्ता बण जाओ सा, और तो मैं कह्यो, मैं कह्यो जिनो यो, यो हूँ भेळो हो बी में। एन कोई है जको गलत काम हो जावे नी, के हूँ सा नेड़ो ही कोन जक दिन गाँव गियोड़ो। होकारो ही नी दे गलत काम में। एन अच्छे काम रो के हूँ भेळो हो, नो तो मैं करियो के। मैं कह्यो जिन बिण करियो के। तो अच्छे काम रो तो कर्ता बण गयो माली, बुरे रो बणियो कोनी। तो आ बात है जको, जैसे एक सोने री जेल वे ने एक लोहे री जेल वे। अब जेल में कोई रहणो पसंद करी, चाहे सोने री क्यों नी वे, हीरा पन्ना जरूर हो, बीमें कोई रहणो चाहे, कोई को रहणो चाहे, चाहे सोने री हो, चाहे लोहे री हो, जेल तो जेल है, बीमें कोई पसंद को करन रहणो। तो इसी तरह आ जो आपोरे पुण्य तो है, आ हीरा पन्नो री जेल, और जो खराब कर्म है अपना, बे कई है लोहे री जेल है। ए दोनों ही जेल है। पाप और पुण्य दोनों ही आपां ने कांई करे, बंधन करे, बांधे। तो इण पाप और पुण्य जो कर्म है, इण कर्म रूपी बंधन ऊं कीकर आपां है जो अलग होणो है। आ युक्ति गुरुमुखी हुई और गुरुजनों री शरण में जाई बार बार बांने विनती करी, जिणां ई बीरी समझ में आई, चाहे आपां बातों भले कित्ती करो। अब बात है कि गुरु महाराज रे मुखारविंद ऊं श्रवण करी, जिणां तो कह नी, गुरु सम दाता है नी जग में, कि संसार में जो सबूं बड़ी वस्तु है, बा देवण वाला कुण है? गुरुजन है। तो कहवे, ब्रह्म सदा निर्बंधन कहिए, न कोई इष्ट उपासी, धर्म कर्म का कर्ता नहीं है, अक्रिय अविनाशी। फिर कहवे, अक्रिय सोई आप स्वरूपी। जो अक्रिय है, जो अकर्ता है, कोई वस्तु रो कर्ता नी बणे, वो अपणो स्वरूप है। अक्रिय सोई आप स्वरूपी, क्रिया माया फांसी। क्रिया कर दुर्मत में देखें, जब लग आसी जासी। जित तक शरीर धारण करनो पड़ी, चाहे पुण्य कर्म है तो मनुष्य जीवन धारण करो, देवता जीवन धारण करो, एन अपर पाप कर्म ज्यादा है तो दूसरी योनि धारण करो। फिर कहवे तीन गुणों का सकल पसारा, जो जितो भी अपों रे संसार में पसारो है, सब तीन गुणों रो है। तीन गुणों का सकल पसारा, पूरी सृष्टि तीन गुणों से ही है जो उत्पन्न हुई है। तीन गुणों का सकल पसारा, उत्पत्ति स्थिति विनाशी। जो आ संसार की है जकी रचना है, संसार को पालन है, संसार को संहार है, सब तीन गुण ही करे। उत्पत्ति स्थिति विनाशी, त्रिगुण में निर्गुण निर्बंधन। जो आत्मा है, चेतन है, वो निर्गुण है, गुणों से अलग रह करके ही सारो सब कुछ करे। त्रिगुण निर्गुण निर्बंधन, रहता आप अनासी। चेतन है वो अनासी है, नाश नहीं हुए। साधु भाई गुणातीत अविनाशी। आप अखंड, आप अखंड, खंड सब माया। तो आपो कांई हो? अखंड हो। आपो हो कुण? आपो शरीर नी, आपो आत्मा चेतना। आप अखंड, वो चेतना है, सर्वव्यापक है, कोई खंडित नी करुड़ी है कि एक जगह ही है, दूसरी जगह नी है। आकाश की तरह सब जगह व्यापक सत्ता है। आप अखंड, खंड सब माया, और जो भी जितो भी खंड है, टुकड़ा है, सब माया रा है। आप अखंड, खंड सब माया, जैसे टुकड़ा किया, जैसे अपों रो भारत देश है, अमेरिका है, ए सब अपों रो कांई करुड़ा, टुकड़ा करुड़ा जमीन माथे कर दिया, आकाश रा करिया? आकाश रा हुए ही कोनी, हुए ही कोनी। तो आकाश की तरह ब्रह्म चेतना है, वो व्यापक है, अन माया है जकी इण तरह। आप अखंड, खंड सब माया, कर निर्णय के दाखी, बनानाथ ब्रह्म वेता ब्रह्म है, अगम निगम यों भाखी। साधु भाई गुणातीत अविनाशी, आवे नी जाय बणे नी बिखरे, निर्मल स्वत प्रकाशी। बोल सतगुरुदेव की, गुरु गोरखनाथ जी महाराज की, नवनाथ 84 सिद्धों की, अनंत कोटि संत महापुरुषों की जय।